ले सबसे पहले भोजपुरी साहित्य के शेक्सपियर भिखारी ठाकुर जयंती पर हम बाल कलाकार युवराज बाबू रउआ सबके हाथ जोड़ के प्रणाम करता हूँ। भोजपुरी हमने के आन बान शान है, जेपी के आंदोलन है, अब भिखारी ठाकुर की रचना है। ये भाषा की बातें निराला बा कैसे भाषा भोजपुरी परिभाषा से पूरी हो बोलने से पहले के समझल जरूरी सागुन के पूरी भाषा भोजपुरी है। एगो गरीब परिवार से निकल के भिखारी ठाकुर देश दुनिया के भोजपुरी के एगो अलग स्थान बनौनी और साथ ही देश दुनिया के ये संदेश दे देनी कि भोजपुरिया पत्थर से फौलादी होके घर से निकलेला, ई ना रुकेला, ना ही झुकेला और ना ही केहू के जी हजूरी करेला। कैसे जी हजूरी ना करी हाजी, जी हजूरी ना करी, जी हजूरी न
बहुत शानदार, बहुत शानदार। तुझे ना भोजपुरी कह दिला के पेट में भूख लगे लगल।